डौकी में। कति तोर ददा डौकी? ए, काय? ददा के डौकी ला दाई कथे। कति ओकर ददा डौकी हे त मोला काय दाई? अइसे कहत आथे। बड़े ददा के, बड़े तोर मुड़ी ददा के, बड़े ददा के। कथों, बिहना ले बाबू खेत डहर चल दे हे, सबके खेत निंदा कोड़ा गे, ते अभी नहा के आवत हस, त कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेके जाबे हो? दाई, अगर ते घर में रहते, अतका टाइम नहीं पहुंचा देते। जा ना कुकुर सही बुलत रह। ते चुप रह, कुकुर सही बुलत रह। नहीं, वो तो मैं सोझे घूमे गे रहेंव, गोबर कचरा सहिते गे रहेंव। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। का रे, ते चुप ना रे। त 10-11 बजे ले परे रही गोबर कचरा हा, त बने लागही तोला वो। ते काबर अइसने झूठ बोलत ह दाई? ये दाई, मोला झूठ बोलत हे। झूठ बोलत हे, तेला नहीं कही। मैं कति करा झूठ बोलत हों रे? ओतका दुरिया ले गोबर कचरा बिहना गे हंव बेटा सहिते बा। जी हर धकर धकर, सियान आदमी जी हर धकर धकर कर। चाय वाय बनाए होबे त दे। दे दे, वो गरमे गरम दे दे। एक थोथना मुलत दे। तोर थोथना मुलत दे। ए, पीही कहाथे वो। कहाथे वो, ओकर कहाँ ले आए? गरमे गरम दे दे। कहाँ ले आए ते? काबर बेगर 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 करत हस रे? ऐ, काबर बेगर? हैं? हैं? तोर पर पर ले उकल के बेटा। ओहो। गोड़ में चाय ला नी तो दे, देख तो डबका थे चाय हते रे। ओहो। अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर पर दे दे, अंगरा दे दे। अंगरा ला दे दे, फोरा नहीं पर उकाल के फेंक दी सफा। रातो वो चाय ह तिपत हे घलो नहीं कह सकत हस, मुंह में काय लाडू बोजे हस? रातो वो तो तिपत हे नहीं कही। हाँ। ते छुए त नहीं जाने रे। ए, जान डारे बेटा, ये ह मोला मारना चाहत हे। ये डोकरी ह का करके मरे त मोर राजपाट होही कहाथे, मोला मारना चाहत हे। तो एकर हाथ में ते काबर मरबे? हाँ। तेकर ले अघुआ के जाऊँ मर जाबे जा। चुप! मर जाबे जा। रातो वो कहीं नहीं बोलत हों, एकर मतलब सर में चढ़ जाबे। हर बूता काम ला तोर सहयोग करत हंव, का नहीं करत हंव, कपड़ा धोवत हंव, पानी कानी आनत हंव। आई, आज तो चाय में गोड़ ला जला दिस। काली दिन में खाना वाना में जहर मिला के मोला मार दी। देख, उसने करबे। ए, ए, तोर सूरत नहीं देखों, तोर सही 50 झन ना, त मोर घर ले निकल, चल भाग। भाग, कहीं नहीं कहाथे, एकर मतलब ते आनी बानी गोठियाबे, चल। दाई, मैं ऐसी का गलती कर देंव दाई? ते मोला घर ले काबर निकालत हस दाई? मैं कहाँ जाहूँ दाई? मैं कहाँ जाहूँ? ये दाई, अब जा रे, तेज गोला धरे रोग हे, कहाँ जाहूँ? ए, जा, ए, ए। ए, मोला मारे बहुत अस रोग ए, हे। मारबे? नहीं, एकर माँ पर है, चुम्मा ली हो ऐसे करके। चुम्मा, आ तो वो, एती आ। ते तो बने हट्टा कट्टा हे, जवान हे, ई डोकरी नहीं सकत हे। एक हफ्ता दे दे, खुरमुसी खा के परे रहे। ए, काय कहा ए, डोकरी के बात तो मानबे कहाथों। मोर कहे में नहीं मानत हे, तो तोर कहे मानही हे? अब बता ना भाई। अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नहीं बताए हों। एक शब्द नहीं बताए हों। एक शब्द नहीं बताए हों। अगर एक ठे खरोंच मोर शरीर में दे डारही, तो एला टुकड़ा, टुकड़ा कर दी। अच्छा, तोर बेटा तोर शरीर में खरोंच देखे, टुकड़ा टुकड़ा कर देथे। हाँ। तोर बेटा ही तो मोला बताबे। का बा? तोर शरीर में खरोंच करही। तहन कैसे होही? मोला टुकड़ा टुकड़ा करही। तोर थोथना करही, टुकड़ा टुकड़ा करही करत। ए, हम मोर दारी नहीं निकले, जात हों मोर बेटा। मोर बेटा ह बंधिया दहा गे हे, धन तरिया दहा गे हे, ओला बला के नान, हाँ? आइला घर ले निकल, वहां त मोर जी हरू लागी। तोला मार खाना रही त घर में रहिबे, अउ मार खाना नहीं रही त निकल के चल दे रहिबे, जात हों मोर बेटा ल बलाहूं। नहीं दाई, ऐसे मत कर दाई, तोर सिवा मोर दुनिया में कोन हे दाई? अगर अनजाने में कुछ गलती हो गई तो मोला एक बार माफ कर दे दाई। एक बार माफ कर दे, कहा रोगही बेर्री आ जरही तो कै बार के गलती तो या, या, ए! ए, मार, मार, रोहा दे, मोर धन मार करे। एला तो देख। एला तो देख करत हे। एहर मानत हे करके बन जात हे, कर पर जाही ले किंदर जाबे। ए, काय दिखत हे? ए, ए, तोर देह में थोड़ा बहुत भी इज्जत होही, तो ते घर ले निकल के चल दे रहिबे। अउ तोला मारे खाना रही ते घर में रहिबे। जा रे डोकरी, जा कीरा पर के मर। नहीं, वो बारी में खीरा मन फरत हे, झिकी थे रे, अतके, अतके बार। अतके, अतके बार, जा। जा। ए वो, दू दिन बर जा तो तोर मइके जा। दू दिन बर जा। जा, चल दे, जा। जा, माने के फर्ज हे, करो मानत हे। ढेर। अब चारों मुड़ा ला खोज डरे, कोई डहर पता नहीं चलत हे। कम से कम सियान आदमी बगैर में बता के जातिस। अब कहाँ खोजों मैं ओला? अब चिल्लाना पड़ही। दाई वो! कति डहर आवाज देथे कथों। दाई वो! माँ! ये संगती डहर आवाज देथे। माँ! अच्छा, तो इच्छा आवाज देथे। हे! हे! कहाँ घूमत हस? गली, गली। गली, गली। मोर दाई ल देखे का? तोर दाई ला? हाँ। हाँ, देखे हों। कहाँ हे? ए, धरे हों। या। इसी आदमी साथ देखा। तो कैसे मैं तोर दाई के चरवाहा हों? नहीं जी, तोला काय पूछे मैं हा? कहाँ घूमत हस? हाँ। गली गली। गली गली घूमने फिरने वाला आदमी हा, आदमी के अता पता ल जानथे। हाँ। देखिस का कथों? हाँ, वो बुटबुटी डोकरी। ए, बुटबुटी डोकरी कथे। छोटे खूंटी के। ओहो। बुटबुटी डोकरी। सियानिन कथे। डोकरी बुटबुटी। हाँ। तोर दाई हे? हाँ। ते ओकर बेटा? हाँ। वो तो तोला खोजत हे। अरे यार, मैं सबेरे ले खोजत हूँ। ते खोजत हस? हाँ। वो तोला खोजत हे। तुमन कैसे गंवाए हो? या, गंवाए नहीं हन जी, सबेरे ले उठिस हो। हाँ। अउ घर में बिना बताए घर से निकल गे। निकल गे। यहाँ तक चाय पानी भी नहीं पिए। हाँ। अब मोर बाई हे ना, ओकर हम बैठे। चाय पिया के नहा जाहूँ कि? हाँ, तो देखिस का कथों? हाँ, त ते कति डहर में आए हस? ये संगसी डहर में आए हूँ। ही में? हाँ। एक में तो गिस हे। कतका बेरा? अतका बेरा। चुप! बेरा ला नापत हे। अभी गे हे। अभी? हाँ, अभी तो गिस हे। माँ! संजय, सरी खोजत हूँ, कहाँ गे रे? कहाँ गे रे मैं? जा। ए, का हो गे माँ? लंग फंग करिस रे। का हो गे? उठ। ये दादा, रुक रे, रुक रे, रुक रे, खड़े हो नहीं सकत हे। ये दा, ये दा, ये दा, रुक ना रे। का हो गे? का हो गे माँ? ते हाँ, बिहना कन के कहि के गे हस। हाँ। सबके खेती खार ह निंदा कोड़ा गे दई, रबी फसल धान म बड़ अकन बन हो गे हे। अब भट्टा मन दिखत हे, जल्दी कन पानी बसे लेके आहू। तोर बहुरिया दुनो तहन निंदबो, अइसे कहि गे हस। हाँ। 10 बजे में तोर बाई जी नहा के आइस गा। उले एक शब्द कहि पारे, हाँ बेटी, ते अजी नहा के आवत हस वो। कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेके जाबे, अतके भर कहियो बेटा। त मैं कतको बेर जाऊँ डोकरी, तोला का मतलब हे अइसे कही? तोला डोकरी किस? हाँ, तो डोकरी ला डोकरी कहे मैं। ए, डोकरी ला डोकरी वाला। हाँ, डोकरी ला डोकरी नहीं कही, तो छोकरी कही जी। तो मोर घर के आदमी हे, मोर दाई ला डोकरी कही जी। बता ना। अब मोला बता ना, बोला कथे। मैं कथंव तोर पति ला कतको बेरा खाना दे दई, मोला कोई मतलब नहीं हे। ओतका धुन ले गोबर कचरा सहित क्या हो बेटी? जी हर धकर धकर करत कतका सुंदर भाषा में केहे। बड़ सुंदर भाषा में केहे, तोर भाषा। दे तो बेटी, चाय वाय बनाए होबे त वो जी हर धकर धकर करत हे। कोन जनम के बदला लेवत हे, डबकत रहिसे चाय, तला गोड़ मनान करी तो। ओहो। एमे तो फोरा गिस माँ। फोरा गे मत, चुप रहा हे यहाँ। तो दवाई डाले हस नहीं? मैं कहाँ दवाई पाहाँ गा? मैं तो कहे जी। काय कहे? अंगरा ल दे दे के। चुप! तोर दिमाग खराब हे का? कैसे? हाँ जी, वो जरे घाव में ते हर अंगरा ला देबे। हाँ। तो कैसे होही? बता ना भाई। अब बता ना भाई कथे। मोर गोड़ ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। काकरो आत्मा जलही माँ? मैं कथंव चाय ह तिपत हे घलो नहीं कहे सकत हस वो, मुंह में लाडू थोरे न बोजे हस। देख तो बेटी, चाय ला एकदम गोड़ म रितो देत, अतके भर केहेंव। तहन तो कटकट कटकट मोर बर दांत चाबिस बेटा। रांड़ी रे, सौत रे, भौजी रे, रोगही रे, बेर्री रे, जरही रे, टोनही रे, कहत हे मोला। अउ डेना ल धर के हचक के मुहाटी ले निकाल देती। त मैं तो टोनही हंव अउ रांड़ी हंव, तेला संसार जानत हे बेटा। त रांड़ी ला रांड़ी कहे में का? ए! रांड़ी ला रांड़ी वाला। हाँ। तो मोरेच बाई हे, मोर दाई ला रांड़ी कही जी। अब बता ना भाई। अब बता ना भाई, कथंव मोला। का तो संजय, माँ। मैं तोला ये पूछत हंव गा, मोर भुलाए दुख ला तुमन सुरता करवाहू त मोर आत्मा ला कैसे लागही बेटा? माँ, चुप, चुप। अतकी उमर में अतकी लंग फंग करबे का रे डोकरी? माँ, ये घर, ये संपत्ति, हाँ। ये जमीन जायदाद तोर हे। ये घर में तोर चलथे। हाँ। 10 महीना ओदर में लेके मोला कतक तपस्या करके जनम करे हस। हाँ। ते कंचा में सुत के मोला सुखा में सुताए हस। छोटे से लेके बड़े करे हस, बड़े से लेके नौजवान करके मोर शादी बर ब्याह कर दे हस। माँ, तो माँ बाप हर बेटा बेटी के शादी बर ब्याह करथे, हाँ। तो काबर करथे माँ? हमर सुख शांति होही अइसे कहिके। तो ओ सुख हर तोला नहीं मिलत हे, एक तन के आदमी ला कब लग भीतरे भीतर, भीतरे भीतर दुख देथे। मैं तोर बेटा हूँ, हाँ। कम से कम एक शब्द बताना चाहिए ना। मैं एकरेच पाय के नहीं बतात रहेंव का? काबर नहीं बतात रहे? हाँ, हाँ, वो मन तो दूनों परानी बने ही रे। बड़ समझदार हे। मैं सियान आदमी, आज नहीं काली मर जाहूँ, अइसे कहिके नहीं बतात रहे, लेकिन आज मोर गोड़ ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। अइसे समझदारी करबे माँ। हाँ। आज तोर गोड़ ला चाय में जला दिसे। हाँ। अगर कल के डेट में मैं घर में नहीं रहूँ तो? हाँ, वो खाना वाना में जहर मिला के मोला मार दिही, कुल मिला के डोकरी का करके मरे त मोर राजपाट होही का दे। माँ, तैं का बोलना चाहत हस माँ? हैं? का बोलना चाहत हस किथस? अगर मोर माँ 2-4 साल बने जीही रे, बने रही, अच्छा रही, अइसे कहत होबे, ए बहुरिया ला तुरंत निकाल, एकर शकल नहीं देखंव मैं। अगर तैं शकल देखना नहीं चाहत हस, हाँ। तोर खातिर ए घर में मैं रखे हूँ, हाँ। तो मैं भी ओकर शकल देखना नहीं चाहूँ। अरे, एक ले सेक तोर बर लड़की देवइया चार ठे गांव के मन संदेश देथे। झगरिंडी, भीखापाली, रामपुर, एती पिरदा, ओ कहाथे हमर गांव ले ले जावो, ओ कहाथे हमर गांव ले, तोर बहुरिया लोग लइका नहीं होथे त हमर गांव ले ले जा। अरे लाइन लगा दिहों लाइन, हाँ? लाइन लगा दिहों लाइन। आज लाइन नहीं लगाए हो, साला कोना कोना में लाइन पहुंच गे। त कैसे तुमन चिमनी में ए! काकर लाइन समझत हस? काकर लाइन यार? माँ। अरे लड़की के लाइन, मोर बेटा बर एक ले सेक देवइया। समझ गे? हाँ। बेटा, माँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे। हाँ, सही बात हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे बेटा। देख तोर दाई के गोठ। बने कहत हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे कथे। तो? तीन गाड़ी पनही के गदो दिहों, कोनो नहीं पिंधे ले का काम के। ओइसे नहीं कहे का, पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं हे कथे। अरे सियान आदमी जुबान फिसल जाथे रे। तो सियान आदमी ला जुबान फिसल जाथे तो चुप रह। ए! एला तो देख, मोर घर में आके, मोर सामने में मोर दाई ला दबावे। अब बता ना। अब बता ना भाई। कोन बलाइस हे जी? अरे, बलाइस हे ताय हो। नहीं। तोला प्रेम से समझात हूँ। हाँ। मोर घर में तोला कोन बलाइस? तोर दाई बलाइस हे। मोर दाई? तोर दाई बलाइस हे ताय हो। अच्छा। अब फोकट आए हो। माँ। हाँ। तें एला काबर बुलाए हस? मोरे नाव लेथे। जा। ए टुरा। हैं? कोन ह बलाइस तोला रे? तोर बेटा तो बलाइस हे वो। ओला पूछ ना काय कहिथे। संजय। माँ। तिही तो बलाए, तोरे नाव लेवत गा। मोर नाव लेथे? तोरे नाव तो लेवत गा। हाँ जी। हाँ जी। कोन बलाइस जी? हाँ जी। आदमी ला इशारा में कबे बात ला करे समझ जाथे कि फलना हर मोला इसने कहिस हे कहिके। हाँ, हैं? हाँ। तोला मुंह फोर के बता दे, तोर दाई बलाइस हे कहिके। फेर पूछे बर आ गे। ठीक है, खड़े रह, मैं आता हूँ। माँ। हाँ। ते जाथे तो मोर नाव लेथे। आई? अब मैं जाथों ना तो तोर नाव लेथे। आई, चल। वइसने करत हे। चल आ, आ। ए, अब बता, मोर दाई बलाइस हे धन मैं बलाए? मैं कह देना कोन बलाइस हे तो? अब तुम्हर घर में आवाज आती तो दूनों झन में एको झन होही रे कहत हूँ मैं। अब दूनों में एको झन नहीं होते, मैं जानत हूँ कोन बलाइस हे। ये एकर बात में मत रही बेटा, ये फालतू आदमी हे। मैं हाँ 4 रोज हो गे नहीं नहाए हूँ। 4 रोज? 4 रोज हो गे, गोबर कचरा के सहित ले संझा हो जाथे गा, त जाड़ लागथे, ओकरे पाय के नहीं नहाए। तो गरम पानी नहीं कर दे? गरम पानी कहिथस, बोरिंग ले गंजी पानी नहीं नान दे, मोर बते हे गरम पानी करही। अच्छा। 4 रोज हो गे? 4 रोज हो गे नहीं नहाए हूँ बेटा। नहीं नहाए के? हाँ। ओहो, त तो बस्सात हे रे। ए! ठीक से क्लीन कर देथे। हैं? कोन बस्सात हे? हाँ, वो 4 रोज नहीं नहाइस हे। तो बस्सात हे का? मैं ओतकी बेला देखत हूँ। हाँ। काय रे, काय रे? खोजत हे, खोजत हे। बेटा। माँ। मैं जात हूँ तालाब ले नहा के आहूँ, मोर नहा के आत ले वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए। नितन ते नौ नांगर बस्ती तरेकेला, कोई भी आदमी ला पूछ ले, लोग लइका सही, काकरो लंद फंद, काकरो चारी चुगली, काकरो छे पाँच में नहीं रहूँ बेटा। सब देखत हूँ, सब देखत हूँ। तोर लंद फंद चारी चुगली ला। ईमान से, मोर सही लक्ष्मी नारी कहाँ? ते लक्ष्मी नारी हे। हाँ, चल बेटा, मैं जात हूँ। माँ। आई? ते मत जा माँ, मैं गरम पानी कर देथों, घर में नहा। नहीं बेटा, तालाब ला जाहूँ त लुगरा। तोर नाक भी बहात माँ। तालाब ला जाहूँ त लुगरा चेंदरा ल कांचे धोए लागथे गा। दिल लगा के आ जात हूँ मैं। लेकिन याद रहे मोर बात हा, ओकर शकल नहीं देखों मैं, ओकर शकल न पसंद हे मोला। ओहो, कतका तकलीफ पात हे मोर माँ। लंद फंद करही ते नहीं पाही। मैं सोचत रहें कि मोर दाई के सेवा करत हे, लेकिन एक तन के आदमी ला भीतरे भीतर दुख देथे, ओला रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहथे, ओकर घर में ओला खड़े छस। का रांड़ी भौजी सौत कहथे? अरे यार, मोर घर में मोर दाई अउ मोर बाई के बीच में झगड़ा चलत हे। झगड़ा? हाँ। कैसे? मोर बाई ह बोलत हे मोर दाई ला, रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहथे, ओकर घर में ओला निकालत हे, ये अच्छा बात हे का? ते सुने हस? मैं नहीं सुने। नहीं सुने के। हाँ। ओला सियान मन कथे, कान ला कांवा ले गिस गले, कांवा के पीछे में नहीं दौड़े, कान ला छू के देखथे, हैं? तोर दाई हर कहत हे, तोर बाई हर मोला रांड़ी रे, भौजी रे, सौत रे के गाली गलौज करत हे कहत हे, तो 2 दिन आजमा के देख। अरे ओला काला आजमाबे यार। हाँ। ये दुनिया में कोई भी माँ बाप हाँ। अपन के बेटा बेटी के बिगड़ जाए, जिंदगी में कभी नहीं सोचे। नहीं कहे। संसार के कहावत हे, संसार में ऐसे माँ बाप मन हे, काकर मन के बात ला कोन जाने। लेकिन मैं अच्छी तरह जानत हूँ, मोला पैदा करे हे। हाँ। बचपन ले लेके अभी जवानी हो गे मोर। हाँ। कभी मोर माँ जिंदगी में झूठ नहीं बोलिस हे। अच्छा। सत्यवादी हे। हरिचंद राजा हे। हाँ। अरे पगला, 12 साल हो गे तोर शादी। हाँ, हाँ। तोर बाई ले एको शब्द बोले हस? नहीं बोले हँव। आज तक? आज तक नहीं बोले हँव। हाँ, देख, तोर चार पन में तीन पन माढ़े, तोर एक पन हर चलत हे। अउ तोर दाई के चार पन में तीन पन भाग गे, एक पन भी अधिया गे, आधा पन बाँचे हे। हैं? आज तक तोर दाई के बात मान के फट के निकाल देबे, काल दिन में तोर दाई मर जाही, तका डुड़गू पर। ए! मोर दाई का मुर्दो ला घातत हे? मुर्दो ला घातत नहीं, आदमी के उम्र बता देथे। अरे यार, हाँ? मैं सबेरे सो के उठथँव। उठथस? अउ भगवान से विनती करथँव। कैसे? हे भगवान। ओए, हैं? भगवान सुनही वइसने? नहीं सुनही का? हे भगवान। हे भगवान। मोर दाई के उम्र ला लंबा राख। लंबा राख। 100 साल के अवरधा दे। अवरधा दे। मैं ओकर सेवा करना चाहत हूँ। सेवा करना चाहत हूँ। भले ये दुनिया ले मोला ले जा। मोला ले जा। लेकिन ये दुनिया में मोर दाई ला जिंदा रखे रह। राखेच रह। हाँ। सब दिन कथस। हाँ। होत बिहनिया। होत बिहनिया। आज मैं भी कहत हूँ मोर तरफ ले। का बोलना चाहत हूँ? तोर दाई 1000 बरस जिए। शाबाश भाई। 500 साल जिए। मोर उमर लग जाए, तोर उमर लग जाए, जीही त तो। अरे यार, वो तो भगवान के ऊपर हे। हाँ, तो का? लेकिन जतका दिन ले ए घर में मोर दाई जिंदा हे, मोर बाई के फर्ज बनथे कि ओकर सेवा संस्कार में हमेशा जुड़े रहना। तो सेवा संस्कार में जुड़े हे कि नहीं जुड़े, ओला तो आजमा के देख। हाँ जी। हाँ जी। जतका बेरा ले मोर दाई अउ मोर बाई के बीच के बात चलत हे, चलत हे। तो मोर बाई के तरफदारी कैसे करत हस यार? बता ना भाई। बता ना भला, बता ना भला। अरे मोर चीज हे वो हर। तोर चीज हे। मोर पत्नी हे। पत्नी हे। मैं शादी करके लाए हँव। लाने हस। मैं रखों या छोड़ों, तोला कुछ मतलब हे? मतलब हे। मतलब हे? मतलब नहीं हे। मतलब नहीं हे। तो बोलत हस काबर? अरे भैया, तोर प्रेम ला देख के बोल देत रहेंव। हटा यार, ऐसे प्रेम। बहुत प्रेम रखे थे भाई। अरे यार, जहाँ विश्वास रथे ना, विश्वास रथे। वहाँ प्रेम रथे। प्रेम रथे। अउ जहाँ प्रेम रथे, वहाँ विश्वास रथे। ओकर ऊपर से मोर विश्वास टूट गे। टूट गे, प्रेम टूट गे। टूट गे। आ, तोर मन हे जी? हाँ, जा, घर जा। जात हन। जा। जात हन। जा। जात हन। अब मोला दबाथे। ए, मैं कहाँ दबाए हूँ? कैसे बनात रहे? दबात रहे, स्लिप हो गे। स्लिप हो गे। हाँ, जया के तरफ से 10 रुपया पुरस्कार में दे हैं। भगवान सदा सुख रखे, सदा बढ़ती रहे। बोलो उनके जीवन भक्ति की जय हो। गंगा, अरे, तरफ के दरवाजा कैसे खुल्ला हे? यहू तरफ के दरवाजा खुल्ला हे। ये तीनों तरफ के दरवाजा ला खुल्ला करके कहाँ चल दिस कथों? मोर माँ सही बात बोलत हे। गए होही ओकर आस पड़ोस में अउ मोर माँ के चारी चुगली करके घर में आके लड़ई झगड़ा करत हे। गंगा! ए गंगा! कहाँ मर गिस कथों मैं? गंगा! ए गंगा! का होगे? काबर चिल्लात हव? अच्छा, मैं चिल्लात हूँ? आज 12 साल होगे कोई तरफ ले आंव, दरवाजा में खड़े होके तोर नाम लेके पुकारों, गंगा, तो काय स्वामी कस मोर हाथ पकड़ के घर अंदर ले आस। आज तोर नाम लेके पुकारत हूँ मैं, तो मैं चिल्लात हूँ, मतलब मैं कुत्ता हूँ। का होगे जी? कैसे बहकी बहकी गोठियात हव? बहकी बहकी? अरे कुत्ता मन चिल्लाथे भोंकथे। ते पहले ये बता, ये तीनों तरफ के दरवाजा ला खुल्ला करके कहाँ गे रहे? ये पड़ोसी यहाँ तो गे रहे। काबर गे रहे? बर्तन एक ठो लेगे रहिस, ला नहीं देत रहिस। अच्छा, तो मोर घर के बर्तन भाड़ा ला कबला किराया में देथस? कतका पैसा देथे? कहाँ हे पैसा? नहीं गा, पड़ोसी दे देव, कल हमला गुजर पड़। अरे मोला का जरूरत पड़ी? का चीज के मोर घर में कमी हे? होगे ना बाबा, आज के बदला में छोटे से। छोटी सी बात नहीं हुआ गंगा, छोटी सी बात लेके घर में बहुत बड़े समस्या पैदा करत हस। बर्तन के बहाना लेके जात हस तोर पड़ोसी यहाँ, अउ मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़ई झगड़ा करत हस। आज घर में झगड़ा काबर होय? ए, मैं तोर से सवाल करत हूँ, घर में झगड़ा काबर होय? नहीं तो, घर में तो झगड़ा तो कुछ नहीं होय। तो का मोर माँ झूठ बोलत हे? दाई से बोलत रहिस। हाँ। हाँ जी, दाई झूठ बोलत। नहीं गंगा, ऐसे मत बोल गंगा, मैं अच्छी तरह जानथों रे, मोर महतारी हे। अगर मोर महतारी हे तो तोर भी महतारी हे। कम से कम माँ के प्रति एक शब्द सोच। वो मोला पैदा करे हे, तब ते मोला पाए हस। नहीं स्वामी, दाई झूठ बोलत हे। अच्छा, तो मोर दाई झूठी हे? मोरे कहे के मतलब नहीं स्वामी। तो? घर में झगड़ा जो कुछ नहीं होय, दाई झूठ बोलत हे। का समझ के ते मोर दाई ला झूठी बोले, बोल? अरे जेकर बदौलत तोर मांग में सिंदूर चढ़े हे, जेकर बदौलत ए घर में ते पनहा पात हस, जेकर बदौलत पति के रूप में तोर सामने में खड़े हूँ मैं, वो आदमी ला। सही सही बोल, का समझ के बोले मोर दाई ला? स्वामी, मोला विश्वास करो स्वामी, मैं दाई ला कुछ नहीं बोले। अरे कैसे विश्वास करूं मैं, जो कि नजर के सामने में देख के आत हूँ। पहले ये बता, ओकर गोड़ ह चाय में कैसे जलिस? ए, ऊपर मुंडी करके सवाल के जवाब दे। ओकर पैर जलिस कैसे? अतके गलती करे हूँ, लेकिन जान के नहीं जलाए। अच्छा, तो गलती करके तोला सफाई देना भी आथे। बस गंगा बस, और मैं कुछ बोलना नहीं चाहूँ और कुछ सुनना नहीं चाहूँ। ये तो मोर सब किस्मत के खेल हे, जो तोर जैसे बिना माँ बाप के अनाथ लड़की ला भगवान मोर से नाता जोड़ दिस। स्वामी, ये कैसे बात बोलत हो स्वामी? हाँ, मैं ठीक बोलत हूँ। बस एक शब्द सिर्फ बोलना चाहत हूँ मैं, ये घर झूठा घर हे। ये घर में रहने वाला आदमी झूठा झूठी हे। अगर मोर महतारी झूठी हे तो मैं झूठा हूँ, और तैं निकले सही आदमी। और सही आदमी गलत आदमी के घर में कभी भी नहीं रहना चाहिए। बिना कुछ बोले चुपचाप निकल जा मोर घर से। स्वामी, विश्वास करो स्वामी, मैं ऐसे कुछ गलती नहीं करे हूँ। बस, और मैं एक शब्द भी सुनना नहीं चाहूँ। मैं बोल देंव ना, चुपचाप मोर घर से निकल जा। स्वामी, मैं कहाँ जाहूँ स्वामी? तुंहर सिवा मोर दुनिया में कोन हे स्वामी? कहीं भी जा, लेकिन तोर जैसे नारी बर ए घर में 1 मिनट के लिए भी जगह नहीं है। चुपचाप मोर नजर से दफा हो जा तैं। अगर मोला मारना चाहत हो ना, मार दो स्वामी, लेकिन मोला घर ले मत निकाल। अरे मैं तोला काबर मारहूं? अगर मरे के तोला इतना शौक है ना, तो चुपचाप मोर घर से निकल जा और कहीं जहर खा के मर जाबे या फांसी होके मर जाबे। नहीं स्वामी, मोला अतका बड़ा सजा मत। अरे सजा तो तैं देथस गंगा, सजा तैं देथस मोला। अरे का कमी होगे मोर प्यार में? तोला देखे बिना मैं खाना नहीं खात रहें, तोला देखे बिना मैं पानी तक छुअत नहीं रहें। जो चीज बोलत रहें ते चीज तोर सामने में लाके खड़े कर देत रहें, हर ख्वाहिश ला तोर पूरा करत रहें। सजा मोला देथस गंगा, सजा तैं मोला देथस। मोर जिनगी ला कठपुतरी समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े रे। छोड़, छोड़, छोड़। पैर छोड़। छोड़। अरे पैर छोड़। उठ। निकल मोर घर से। निकल मोर घर से। निकल मोर घर से। जियत मरत ले दाई ददा हर बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। हाँ, जियत मरत ले दाई ददा हर बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। मर के निकलहूँ छोड़ंव नहीं गा, मैं हरेंव तोर अंगना गा, मैं हरेंव तोर अंगना। मोर जिनगी ला बांटी भौंरा समझ के काबर खेले रे। मोर जिनगी ला बांटी भौंरा समझ के काबर खेले रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े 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 रे। उठ। उठ। अरे निर्लज्ज, आदमी ला एक बार बोलबे ना समझ जाथे, लेकिन तैं कौन से मिट्टी के बने हस, मोर समझ में नहीं आथे। अरे गंगा, मोर सीना में भी छोटे से दिल हे, मैं भी इंसान हूँ। कतक मया करत रहेंव तोला मैं। आज जो बात नहीं बोलना चाहिए ना, वो बात बोले बर तैं मजबूर करत हस। 12 साल हो गया, 12 साल, ना दूध के ना दही के, एक बच्चा भी दे नहीं सकत हे मोला। तोर बर भी ये घर में तोला मैं रानी बना के बिठा के रखे हूँ। अरे मोर महतारी ला मैं अपन लइका समझथों, अउ लइका के दिल ला तैं दुखाए हस, तो समझ जा मोर दिल ला दुखाए हस। स्वामी, ये दुनिया बोलत रहिस तो ठीक हे, तुमन ये बात बोलत हो स्वामी? हाँ, मैं बोलत हूँ मैं, अउ एक बार नहीं हजार बार बोलहूँ, तैं कभी जिंदगी में माँ नहीं बन पास। स्वामी। तब मान जा, मान। नहीं। अरे, मोर संग के संगवारी मन शादी बर ब्याह होके अपन के लोग लइका ला कोरा में खेलात रथे, ओला देखथे तो मोला कइसे लागथे जानथस? अरे मोर करेजा टुकड़ा टुकड़ा हो जाथे। तो पर भी मैं एक शब्द नहीं बोले हों तोला मैं। ये दुनिया में नारी मन के 10 अंगुली के 10 विद्या हे, जे कि अपन के ससुराल के इज्जत अउ मइके के इज्जत ला मुट्ठी में लेके चलथे। वो नारी का नारी कहलाथे जानथस? वो नारी सती नारी कहलाथे, पतिव्रता नारी कहलाथे, लक्ष्मीवंती नारी कहलाथे। लेकिन तोर में कोई गुण नहीं हे, तैं नारी नोहस, नारी के नाम में धब्बा हस तैं, कलंकिनी हस। नहीं स्वामी। स्वामी, मोर ए घर से जाय ले अगर तुमला चैन मिलही ना, ठीक हे स्वामी, मैं जात हंव। जा, कम से कम महतारी बेटा ए घर में चैन से रह सकबो। हाँ स्वामी, आज के बाद अपन चेहरा कभू नहीं दिखाहूं। मत दिखा, मैं तोर चेहरा देखना भी मैं पसंद नहीं करत हूँ। ए सुन, एक बात कान खोल के सुन, कभी मोर दरवाजा ला मत आबे तैं, कभी मोर दहलीज ला नजर उठा के मत देखबे। आज से तोर मोर नाता रिश्ता बिल्कुल खतम। अगर ये दरवाजा ला कभी आबे, तो मैं तोला कसम देत हूँ, अगर ये दरवाजा ला आबे, तो मोर मरा मुख देखबे। ए, रुक। का सोचत रहेंव अउ का होगे? ये दुनिया में आदमी सही बात बोलथे। ये दुनिया में नारी मारथे अउ नारी तारथे। चाही तो 1 मिनट में स्वर्ग जैसे घर ला नर्क बना के रख दिही, अउ चाही ना तो 1 मिनट में नर्क जैसे घर ला स्वर्ग बना के रख दिही। आज मोर जिंदगी में घटत हे। जा रे गंगा जा, आज से दिल से मैं तोला निकालत हूँ। अरे तड़प तड़प के मर जाहूँ, लेकिन ये जुबान से तोर नाम नहीं लूँ। जा, आज से तैं मोर बर मर गे अउ मैं तोर बर मर गेंव। पंचम दुआर खोली दे काली। पंचम दुआर खोली दे कालिया, बड़ देउ लकुतरा, बड़ देउ लकुतरा, दुख नासन तू जे दुआरे हे। द्वार। पंचम द्वार खोली दे कालिया, पंचम द्वार खोली दे कालिया। ऐ भगवान, बचपन से मैं यह प्राण आत्मा शरीर को आपके चरणों में समर्पित कर दिया, ताकि यह मेरा जीवन आपकी भक्ति और आपकी महिमा में काम आ सके। ऐ परमात्मा, मेरी आत्मा और मेरे मन को कभी डगमगाने मत देना, कि कहीं ऐसा न हो कि संसार की मोह माया में पड़कर आपकी भक्ति और आपकी महिमा से मैं दूर हो जाऊं। ऐ भगवान, मुझ पर सदा ही अपनी छत्र छाया बनाए रखना कि मैं निरंतर मैं आपकी महिमा कर सकूं। ऐ भगवान, आज मैं बहुत ही थक चुका हूं, तो क्यों ना मैं कुछ देर के लिए इस वृक्ष के नीचे विश्राम कर लूं। फिर मैं धीरे धीरे आपका नाम लेता हुआ इस मानव जाति तक आपका मैं शुभ समाचार, शुभ संदेश पहुंचा सकूं। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हमसे सजना क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे। हम झूठे ना तुम झूठे, हम झूठे ना तुम झूठे, हमसे सजना क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे। हे भगवान, ते मोर से कैसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले, मैं तोला कुछ नहीं बोले भगवान, लेकिन आज तोर से एक बिनती हे, ये शरीर तोर दीन हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हों भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ऐ भगवान, इतनी बड़ी घनाघोर जंगल में ऐसी वह कौन सा दुखियारन है जो अपने आप को मिटा देना चाहती है? ऐ परमात्मा, शायद उसे पता नहीं कि यह शरीर कितनी ही अनमोल है। ऐ परमात्मा, अगर हो सके तो मुझे उसके समीप ले चल, ताकि इस जीवन के बारे में, इस शरीर के बारे में मैं उसे कुछ बतला सकूं। पर भगवान, इतनी बड़ी घनाघोर जंगल है, मैं देखूं। ऐ प्रभु, तनिक इसके मुख को देखो, ऐसा लगता है कि साक्षात कोई देवी के अवतार है जो इस मंचलोक तक आई हुई है। ऐ माते, तुम एक अकेली नारी की जात और इतनी बड़ी घनाघोर जंगल में क्या तुम्हें इतना भी ज्ञान नहीं? इतनी बड़ी घनाघोर जंगल में बड़े बड़े खतरनाक जानवर हैं, तुम्हें देखते ही तुम पर एक पल में टूट पड़ेंगे, तुम्हें फाड़ डालेंगे, तुम्हें खा जाएंगे माते। वही तो चाहत हों बाबा। मतलब? मैं जीना नहीं चाहत हों बाबा। तैं जीना नहीं चाहत हस? हाँ बाबा। नहीं बेटा, देख, ये शरीर अनमोल हे। आज तक ये दुनिया में ऐसा कोनो व्यक्ति नहीं कि ये शरीर के मोल लगा सके। काबर जानथस? ये शरीर साक्षात परमात्मा के देन हवय। तोर हमर आज कतेक खुशनसीब हवन कि मनखे तन ला पाके भवसागर म आए हवन। अतेक सुग्घर शरीर ला, अनमोल शरीर ला तेहा फोकटे फोकट म ते नष्ट करे जात हस ते। बाबा। हाँ। नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति का होथे, जानथस ना बाबा? हाँ बेटा, नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति कहा जाए तो ओकर सिंदूर होथे। सिंदूर होथे ना बाबा? हाँ। मैं अइसी अभागिन हँव, मोर मांग में सिंदूर तो हे, लेकिन मोर पास मोर स्वामी नइ हे बाबा। हाँ बेटा, मैं मानत हँव कि ते एक दुखियारन हस, तोर ऊपर पहाड़ जैसन दुख टूट पड़े हवय, पर बेटा, तैं जे रद्दा चुने हस तेन ह गलत हे। आत्महत्या करना सबसे बड़ी पाप हे। अउ तैं मत भूल कि तैं एक नारी के जात अस। अरे तोर जैसन सोच लेके संसार के हर नारी अपन के समस्या लेके अपन आप ला मिटा दिही, तो निश्चित एक दिन ये संसार नष्ट हो जाही, राख हो जाही। काबर कि ऐ महतारी, नारी जात से उत्पत्ति होय हे सृष्टि के। बाबा। हाँ। तो ये नारी जात ला काबर हमेशा परीक्षा दे बर लगथे बाबा? ना बेटा ना, हर नारी ला नहीं, उही नारी ला बार बार परीक्षा दे ला पड़थे, जेन नारी ह ज्यादा भगवान के चरण तरी अपन आप ला समर्पित करथे, ओकर पूजा पाठ म ओकर दिन ला बिताथे, ओकर पाय के बार बार उही नारी ला परीक्षा म डालथे भगवान। बस कर बाबा, बस कर। बचपन ले लेके आज तक मैं परीक्षा दे दे के थक चुके हँव बाबा। अब ते मोला मोर हाल में छोड़ दे। ठीक हे बेटा, मैं तोला तोर हाल म छोड़ दूँ, पर मैं बचपन से बाल ब्रह्मचारी हँव, झूठ मिथ्या जिंदगी म नइ कहँव। एक पल तैं मोर पर विश्वास करके देख, न जाने मोर परमात्मा तोर भाग्य रेखा म काय लिखे हवय। अगर तैं तोर हथेली दिखाथे, तो तोर हथेली दिखा के मैं तोर भाग्य रेखा के बारे म तोला कुछ बतलाए के प्रयास करँव, ओकर बाद तोर जइसने इच्छा वइसने करबे, काबर कि शरीर तोर हवय, मैं तोला रोकँव नहीं। तब तो मैं कहँव बेटा कि मनखे ला आज तक मैं पहचाने म कोई जगह गलती नइ करे हँव। मैं तोला देखत के जान डरेंव कि तैं कोई साधारण नारी नहीं। अरे तैं तो विशाल हृदय के नारी हरस। तोर जैसन नारी ये दुनिया म बड़ी ही मुश्किल म देखे ला मिलथे कोई कोई जगह म। पर मैं ये समझ नइ पात हँव, जब मोर परमात्मा तोर अंदर म अतेक कूट कूट के गुण भरे हवय, अतेक सुग्घर संस्कार दे हवय, ओकर बावजूद तैं अतेक बड़े कठोर निर्दयी कदम उठाए हस। ऐ महतारी, तोला तो ये ज्ञात हवय कि तोर कोख म एक ठो बच्चा पलत हे, तेन ला तैं तोर कोख म ही तैं दफना कर देना चाहत हस। अइसन काबर? वो बालक भला तोर काय बिगाड़े हवय? तो मैं का करूं बाबा, ये बच्चा ला जनम दे के मैं सुख चैन से रख पाहूं? हाँ बेटा, तैं मोर कहा मान, ये नवजात शिशु ला इस दुनिया म आन दे। जेन दिन ये भवसागर म आही, मैं तोला वचन देवत हँव, तोर आंचल म सुख के भंडार रच जाही। नहीं बाबा, ये मोर से संभव हो नहीं पाए। अइसन का बात हे बेटा कि तोर बर संभव हो नहीं सके? हाँ बाबा, ये दुनिया जालिम हे बाबा, मोला ताना मारही, मोर ऊपर लांछन लगाही। हाँ बेटा, तोर कहना सत्य हवय। काबर? ये दुनिया बस मोह माया के दुनिया हे, मतलबी दुनिया हरे। मतलब के रहत ले तोर संग संगी संगवारी बनही, ओकर बाद तोला दुर्रा दिही। पर तैं चिंता झन कर, अगर यही तोर समस्या हवय तो तोर समस्या के हल मैं कर दूहूं। पर तैं मोला तनिक बात ला बता बेटा, जब तैं माँ बनने वाली हरस, तो का तोर स्वामी ला अतेक बड़े खुशखबरी तैं नइ सुनाए हस कि तैं माँ बनने वाली हरस? हाँ बाबा, मैं खुशखबरी सुनाने वाली रहेंव, लेकिन मोला मौका नहीं मिलिस। ओकर से पहले मोला घर से निकाल दिया गिस। ठीक हे बेटा, तोर समस्या के हल मैं कर दूहूं। ऐ वन की देवी, आप मन ला मैं आज साक्षी मान के ये शपथ लेवत हंव, आज अउ अभी ले ये लड़की ला मैं अपन के पुत्री के रूप म स्वीकारत हंव। बाबा। आज के बाद मैं तोर धर्म के बाप बन के मैं तोर रक्षा करहूँ, तोर पालन पोषण करहूँ मैं। ए महतारी, अतेक बड़े अभागन मत बन, बाल हत्या मत कर, नहीं तो मोर परमात्मा तोला जिंदगी म कभू क्षमा नहीं करे। मोर 10 उंगरी के तैं बिनती स्वीकार कर, तैं मोर साथ म चल महतारी, तैं मोर संग म चल। हाँ बाबा। हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? क्या बेखुदी है तुम्हें कैसे बतलाएं? जिएंगे ना तुम्हारे बिन, मना लेंगे तुम्हें एक दिन। आओ जरा पास आवो, छोड़ो तड़पाना। हमसे सजना क्या रूठे हैं, हमसे सजना क्या रूठे, हमसे सजना क्या रूठे हैं, हमसे सजना क्या रूठे। गंगा! हे भगवान, जतका ओला भुलाए के कोशिश करत हूँ मैं, ओतका मोर दिल में ओकर जगह बनते जात हे। पता नहीं मोर माँ के गलती रहिस हे या गंगा के गलती रहिस हे, अतका ला भी आजमाइश करे नहीं सके मैं। और मोर माँ के कहना में एक शब्द में ओला घर से निकाल दे। आज ओकर बिना ये घर सूना सूना लगत हे। सही बात बोलथे आदमी, ये दुनिया में पति के बिना पत्नी और पत्नी के बिना पति बिल्कुल अधूरा हे। ओकर बिना मैं आज अधूरा हो गया हूँ, बिल्कुल टूट गया हूँ। ये घर में रहिस हे तो मोर यार बन के रहिस हे, मोर दोस्त बन के रहिस हे, हर दुख सुख में मोर साथ देत रहिस हे। आज ओकर बिना ये घर सूना सूना लगत हे। कोई तरफ ले आओ, ओकर नाम लेके पुकारो तो मोर हाथ पकड़ के घर अंदर ले आए। वो बेचारी कहाँ होही, का करत रही, का हाल में होही? भगवान, मोर से बहुत बड़े गलती हो गे। मोर गंगा जहाँ भी रहे, सुख और शांति से रहे, तोर से मोर अतकी बिनती हे। हेलो, इसी समय कृष पटेल, श्रीमान कृष पटेल जी और नवीन